सबुठ बड़ खुशी खबर ए वर्षर डॉग शो आप ठीक शुणिले ए वर्षर डॉग शो आयोजित होबाकू जाउची डिसेंबर 7 आ 8 रे कोठी हबो आपनकर ओयूटी रो जो श्रीपुर ग्राउंड अछि मु एठी आपनको डिस्क्रिप्शन रे गूगल मैप लोकेशन मध्ये दे देछि। डिसेंबर 7 आ 8 रे आपनकर डॉग शो हबो जोटी की पाखापाखि 200-250 प्रजातिर भेराइटी कुकुर अलग अलग भेराइटी कुकुर आसबे आमे प्रति वर्ष कवर करू। आउ एटा गोटे बड़ अनाउंसमेंट जो मैंने जानिया को चाहूले कोन डॉग शो हम डिसेंबर 7 आ 8 आपनकर डॉग शो होची ओयूटी श्रीपुर ग्राउंड 7 रे आपन देखंतु आपन पाखापाखि जो अच्छी स्पेशलिटी शो हम जो थे कि जर्मन शेफर्ड लैब्राडोर बीगल एहीपरी कुकुर सब आसबे स्पेशलिटी ऑल ब्रीड आपन जोटा मेन शोटा सेटा आपन हम रविवार 8 तारिख दिन से बहुत प्रकार कुकुर आसबे। शो केत आरंभ हो देखो आप 7टा 8टा बेलू आसला बेलू शो आरंभ हो दिन सकाळ जदि कहबा मेन आपन 7टा 8टा तो शो आरंभ हो रविवार भी से 7टा 8टा तो शो आरंभ हो राति जाइका चलो। तेणु जो मैंने डॉग लवर पेट लवर अच्छा नुआ ब्रीड विषय जाना चाहते देखा चाहते निज पिला को निज बापा माँ को निजे आसिक देखु बहुत ही खुशी लगे। आप जो नुआ पेट खास कर रखा चाहते पेट रखी कि रखी यही शोटी आप जबरदस्त रर्ष को मात्र गोटे दिन आपन एमती शो मिले देखा जोटि अलग अलग भेराइटी आप इंडिया जदि कहवा इंडिया तो बहुत जगह आसते केवल ओडिशा नु ओडिशा बाहर आप कलिकता हो झारखंड हो रांची हो दिल्ली मुंबई महाराष्ट्र यहीपर अलग अलग जगह सब अलग अलग भेराइटी जबरदस्त कुकुर आसो जोटा कि आप भी देखी थे। तेणु आशा लगे आपने जमी भिडियो पसंद करेंगे सेयार कर दिखाँ जहाँफल आप सांगसाथी जमी प्रचुर मात्रा जापर आमी भिजिट करा भूलुनि आम से आम सागे देखा कथा से पर्यटन मुझे देखा डॉग शो रे नमस्कार।